चाय पी। संगवारी हो, फाइनली रायपुर पहुंच चुके हैं। और किस तरह बैठे हैं, देख सकत हा, बैठे के जगह भी नहीं है। और रोशनी देख सकत हा कैसे बैठे हे। तो संगवारी हो, फाइनली देख सकत हा बूढ़ा तालाब। अभी पहुंच गए हैं जगह निराकार हॉस्पिटल। हाय, बहुत ज्यादा गर्मी संगवारी हो, हाल बेहाल हो गए। 2-3 घंटा हो गए बस रूम में रहे ना। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ संगवारी। तो आज सुबह सुबह आप मन देख सकत हो मोर लुक। तो आज मैं कहीं जाने वाला हन, आज जात हन, ठीक है, रायपुर जात हन, कुछ डॉक्टरी इलाज के सिलसिले में। इधर रोशनी और बैग सैग भी रेडी हो चुके हैं, देख सकत हा, ताला भी घर ला मार दे हन एदे। और रोशनी तैयार हो चुके हैं। हमार तो गाड़ी बिगड़ गए हे, ते बगल वाला भाई घर के वो गाड़ी में जाबो, लिफ्ट में, और बस में जाबो आज, काबर मोर गाड़ी पूरा बिगड़ गए हे, बने नहीं है। तो 6 बजे के बस है, एकदम सुबह ले जाबो और वहाँ जल्दी से जल्दी जाना है हमरा। तो चलो आगे अपन बने रहो। तो संगवारी, फाइनली हमन अभी निकल चुके हैं। तो चलो सफर में आप बने रहो। सुबह सुबह के का लुक दिखे संगवारी, का मस्त तगड़ा आ गया। फाइनली हम सरायपाली के बस स्टॉप पहुंच चुके हैं, देख सकत है हमर भाई। तो भाई अब यही यहाँ पर बस लगे, देख सकत है सुबह टाइम से 6 बजे के। आप मतलब बोले रहे एकदम जल्दी जाना है, ताकि जल्दी काम है मतलब। चल भाई, ठीक है ना, चल। तो चल संगवारी हो, हम बैठथन गाड़ी में, देख सकत है नॉन स्टॉप गाड़ी। चलो बने रहो, डायरेक्ट जाही। हाँ, चाय पीबे? संगवारी, फाइनली हम बस में चढ़ गए हैं। और अभी 6 बज चुके हैं, 5-10 मिनट बाँचे हैं, ज़्यादा बाँचे नहीं। अब बस स्टार्ट हो ही गए हैं। कैसे रोशनी? हाँ, तो अब चलो आगे आप मन बने रहो, अब निकलबो थोड़ा देर बाद। और संगवारी हो देख सकत है, जब बस में लिपस्टिक है, लाल नाक पॉलिश लगा है। कैसे शौक लागत है, हैं? लगाए नहीं है ना। अतका समय नहीं मिली तो लगाए की, तब बस में पॉलिश लगा। अरे दिमाग। तो संगवारी हो, फाइनली अब हमार बस निकल चुके हैं, गुड़ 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 करा जात। तो संगवारी हो, काफ़ी समय हो गए है, 8 बजने वाला है और काफ़ी दूर आ गए हैं। आधा अभी सफ़र तय करे, हमार गाड़ी देख सकत है अभी रुके है ये जगह। तो यहाँ पर भाई मन सब हल्का फुल्का होत है, कुछ कुछ सामान लेते हैं सब बस वाला में। और रोशनी अंदर बैठे है, यहाँ पर रोशनी बच्चे से खरीद सकत हो। संगवारी टीवी देखत देखत जात हन, देख सकत है। संगवारी, फाइनली रायपुर पहुंच चुके हैं। यहाँ देख सकत हो तेलीबांधा, ये जगह ब्रिज के ऊपर है, ठीक है। यहाँ पहुंच गए ना आप, यहाँ से हम लेबो टेम्पो। जाएंगे, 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 जाएंगे। सब लोग पूछा संगवारी हो कहाँ जाना है, कहाँ जाना है, लेकिन एक भाई मिल गए तो भाई के साथ में ही जाबो। संगवारी हो, हमन अभी का कहते टेम्पो में बैठ गए हैं ना, किस तरह बैठे हैं देख सकत है, बैठे के जगह भी नहीं है। और रोशनी देख सकत है कैसे बैठे हैं, पूरा डट्टा कुच्ची बैठे हैं नहीं दे। अब पहली बार ऐसे टेम्पो में सफर करत हो, या पहली ना कभी सफर नहीं करत रहे, फर्स्ट टाइम में। तो देखथन कैसे एक्सपीरियंस रहते, मजा ही सकत। हमन ये जगह घड़ी चौक, सामने है घड़ी चौक, यहाँ रुक चुके हैं ना। यहाँ पर टेम्पो मन देख सकते बहुत सारा खड़े। तो हमन ला जाना है बूढ़ा तालाब, तो अभी पूछत हन। ये दे, तो यहाँ से हमन टेम्पो लेथन और चलथन। फाइनली हमन देख सकत है यहाँ पर फिर से टेम्पो पकड़ ले हैं। तो यहाँ से हमन जाबो बूढ़ा तालाब। अब भैया जी तो गाड़ी चल रही है, रोशनी देख सकत है बैठे हैं। तो फर्स्ट टाइम में जो टेम्पो में हमन जात हैं, ऐसे कभी नहीं गे रहे, बड़ी बढ़िया लागत है, ठीक है। तो चलो आगे अपन बने रहो, देख सकत है कुछ इस प्रकार से सिटी है। तो संगवारी हो, फाइनली देख सकत है बूढ़ा तालाब। तो बूढ़ा तालाब जगह पहुंच चुके हैं, पहले भी आप मन ला दिखाए रहे होंगे। तो अभी थोड़ा सा वो बचे है, चौक में रुकबो जगह जाके। तो संगवारी हो, फाइनली हमन चौक पहुंच चुके हैं बूढ़ा तालाब, पीछे बूढ़ा तालाब है और यहाँ पर बूढ़ा तालाब के जगह चौक है, ठीक है। ये देख सकत हम मंदिर भी ये जगह संकट मोचन के। तो हमन चलथन, पहले आ रहे हैं जो रूम में रुके रहे और वहीं चलबो, मोर पहचान के हेबे। हाँ, तो संगवारी हो, अभी हम पैदल चलत हन, से देख सकत है यहाँ से काफ़ी ज़्यादा भीड़ गर्मी बहुत ज़्यादा लगत हे, बहुते ज़्यादा गर्मी लगत हे। तो संगवारी हो, यहाँ पर अभी सेव लेत हन, ये ले, ठीक है, सेव लेके चलबो। और यहाँ पर देख सकत हो। तो संगवारी हो, अभी हमन सेव लेके अभी पहुँच गए हैं जगह निराकार हॉस्पिटल। यहाँ पर देख सकत हो, ये दे। तो यहाँ आए हैं, डॉक्टरी दिखाना है, तो चेकअप फेकअप का कैसे पहले देख लेथन, ओकर बाद बता। तो संगवारी हो, फिलहाल अभी हॉस्पिटल के अंदर आ गए हैं, देख सकत हो कुछ इस प्रकार से। तो बैठे हैं, इंतजार करत हैं। संगवारी हो, हॉस्पिटल से अभी बाहर आ गए हैं हमन, वहाँ बैठे रहे। तो जहाँ हमार जो साला रहथे, वहाँ रूम में है, रूम किराए में रहथे, वहाँ नौकरी करथे, ठीक है। तो अभी हमन वो रूम में ही जात हन, और भाई है अभी साला मोर रूम के का का बिसो के लानही खाए बर हमर। देखो, धर न, बनत नहीं है। धर, धर, धर। तो अभी जात हन रूम में, तब वहाँ कुछ नाश्ता पानी करबो भाई। सुबह से खाए नहीं है, पूरा खाली पेट में आ रहे हैं। कब खाली पेट में आए ठीक रहथे, गर्मी दिन खा के आबे ना, तब मुँह आथे, मुँह, ठीक। तो संगवारी हो, फाइनली देख सकत है यहाँ पर बहुत सारा समोसा और ये देख सकत है का कथे ले भजिया टाइप के। यहाँ पर चटनी है, चटनी ले फोरत हे रोशनी है। यहाँ पर आमा भी ले आने है भाई, मोर साला देख सकत है। तो अब खाबो भाई। संगवारी हो, थोड़ा से खाए लागिस, बढ़िया लागिस मस्त। समोसा और भजिया खा के अब रोशनी थोड़ा खाना पीना पकाही, मोर साला भी अकेला है ना, ठीक है। पहले दू झन, बाकी छोड़ दे ओकर घर में, यहाँ शादी वाला, ठीक है, अपन घर में यहाँ रायपुर में अकेला के रहथे, तो अभी खाना पीना रोशनी पकाही, तहन खाबो थोड़ा सा, तभी भात वो बाचे, थोड़ा थोड़ा सा बचे भात, तब वो खाबो, तब अभी टाइम खत्म हो जाही, तब संझा देखबो। तो अब मैं आराम करता थोड़ा, हाथ में बहुत दुखात हे और पसीना भी बहुत आ। संगवारी हो, अभी करीब 3:30 हो चुकी है और काफ़ी समय हो गई, डॉक्टर नहीं आए कहत रहिसे, लेकिन फिर से अब आगे डॉक्टर, तो अभी जात हन फिर से हॉस्पिटल, निराकार हॉस्पिटल, वहाँ चेक कराना है। और का कही, कैसे कही डॉक्टर, तो सुनबो मैडम जी। हाय, बहुत ज़्यादा गर्मी संगवारी, हाल बेहाल हो गए। 2-3 घंटा के बाद रूम में रहे ना, और पंखा के सुविधा है, थोड़ा से ज़्यादा सुविधा नहीं। शहर है, शहर है कथे, हाँ। देहात है, देहात। देहात, देहात है भाई, नेचुरल रहथे, हवा धूपा मस्त मिलथे। यहाँ कुछ नहीं मिलने वाला, घर ही घर सब तरफ, तो काफ़ी गर्मी। यहाँ पूरा सुविधा होना चाहिए, तब शहर में रह सके, ये रह नहीं सका। तो अभी फिलहाल जात हन वहीं पर, चलो देखथन। और संगवारी हो देख सकत हा, ये बूढ़ा तालाब जाए के रास्ता है, लेकिन पूरा शहर खाली है अभी। काबर गर्मी की वजह से जेकर काम है ना, वहीच निकलत हे, बाकी आदमी मन नहीं निकलत हे। ओकर वजह से देख सकत हा पूरा खाली, खाली ही खाली। या बहुत ज़्यादा भीड़ रहथे, रेंगे के जगह नहीं।